दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन, और एन बआ बेद्दोन विशेषकर क्लास 10 और क्लास 12 ता ख़द्दरिन का निम्है जे परीक्षा बरआ लगी, नीम दव लेकन पढ़आ लगदर हन, और निम्है जे परीक्षा रई क्लास 10 और क्लास 12 वालर विशेषकर वीडियोन दव ले लास्ट गाटी एरके, हाँ, काहे कि जे निम्है परीक्षा रई अइय्या ओन्टे मला दू ठो डंडी गुट्ठी जरूरे मेना लगी, हाँ। तो एरा दू ठो डंडी अगर मेनो तो ईद बग्गे चांस रई का ख़द्दी अरा बेंजा डंडी मेन्ना गही। मुदा अगर बाय चांस से कभी अगर मेंजा चिच्चा का ओन्टे करम डंडी टूड़ा अरा अदी गही मने तेंगा तो नीम एन्ने लेखा डंडिन टूड़ा ओंगदर और अदी गही मने तेंगा ओंगदर, हाँ। तो एरा एन दिरी मल ननर की एन बआ बेद्दोन का वीडियोन नीम अंत गाटी जरूर एरके, काहे कि एन निम्है परीक्षा खतरिम एन वीडियोन कमना चाड़ बुझुरकन। तो एरा डंडी रई ओन्टे करम डंडी और अदी गही मने एन तेंगोन, हाँ। तो तनिकुना रागेन एरके, हाँ, का रागे एकासे होनर, हाँ। एरा ओरे रई। इनिंगन कुरपी लू का कड़ू परी म्या निंगन पिलो नी छुड़ाबा रे, निंगन पिलो नी बचाबा। इनिंगन कुरपी लू का कड़ू परी म्या निंगन पिलो नी छुड़ाबा। रे निंगन पिलो नी बचाबा। इनिंग जोड़ी जो खास कोड़ा राजी केरस निंगन पिलो नी छुड़ाबा। रे निंगन पिलो नी बचाबा। निंग्है जोड़ी जो खास कोड़ा राजी केरस निंगन पिलो नी छुड़ाबा। रे निंगन पिलो नी बचाबा। इनिंगन कोई पिलो का कड़ू परी म्या निंगन पिलो नी छुड़ाबा। रे निंगन पिलो नी बचाबा। इनिंग जोड़ी जो खास कोड़ा राजी केरस निंगन पिलो नी छुड़ाबा। रे निंगन पिलो नी बचाबा। तो एन घोखदन का नीम डंडिन झोकचकर हन, हाँ। तो एरा एन सामान्य अर्थ नू, एरा डंडी गही एंड़ गोटंग अर्थ मनी, ओन्टे सामान्य अर्थ और ओन्टे विशिष्ट अर्थ, हाँ। यानी कि ओन्टा सेब्बा अर्थ। इसन जे डंडी रई, निंगन कोई पेलो का कड़ो परमिया, निंगन पेलो नी छोड़ाबओ रे, निंगन पेलो नी बछाबओ रे। निंग्है जोड़ी जो खस कोड़ा राजी केरस, निंगन पेलो नी छोड़ाबओ रे, निंगन पेलो नी बछाबओ। इसन सामान्य अर्थ रई। का कुकोइन ककड़ो जे नाल गुट्ठी नू मनी, रोआ खल्ल नू मनी, आ ककड़ो परमिया निंगन पेलो नी छोड़ाबओ रे। ईद कत्था रई और निंग्है जुड़ी जोखस अक्कुन कोड़ा राजी केरका रअस निंगन पेलो नी छोड़ाबओ रे। ईद डंडी गही सामान्य अर्थ रई। कभी भी डंडी गही अर्थ निमन अगर परीक्षा गुट्ठी नू मेनो तो इन्ने लेखा अर्थ अमके तेंगा। ई डंडी गही मानी अर्थ ईद रई का नाम अख़दत का असार चंदो अरगते अरगते नाम डंडी गुट्ठिन करम रागे नू पाड़ा हेलरदत, हेलरदत का मला। एरा, और संगे संगे नाम असारी डंडिन पाड़दत और करम रागेन धरआ हेलरदत, हाँ। तो करम रागे धरदत नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू करम ख़ोख़ा, करम खंडरका ती कुक्कोस गही, कुक्कोस गे कुकोय बेद्दा हेलरनर और कुकोय गे कुक्को बेद्दा हेलरनर, यानी कि बेंजा चुंजा गही कत्था मन्ना ओरी मनी काली। तो एन्देर इसन जे कत्था रई, का नाम अख़दत का कुक्को कुकोय ओंघोन चेड़ा मंजका ख़ोख़ा होरमर गे लोला चोन्हा मनी। तो लोला चोन्हा ओन्टे कुकोय गे मनी काली एकअम कुक्कोस गने। मुन्दा आ कुक्कोस लोला चोन्हा नन्नू हूँ तंग्है जोड़ी पेल्लोन, लोला नन्नू हूँ आस एन्देर कोड़ा राजी कादस बेंजा गुट्ठी, ढिबा गुट्ठिन अरजा गे, हाँ। मुन्दा आस करम बेड़ा नू मा किर्रदस। मुन्दा आद जुदा कत्था हिके का आलरिन पसिंद नखरना, हाँ। मुन्दा बेंजा गुट्ठी बहुत कम मनी। तो इसन जे कत्था रई, ई डंडी नू असन बाचका रई का एकासे कुकोय गही, सॉरी, हनी करम खंडरी और कुकोय गे अगुवर जे मन्नर, आर अगुवा मना बेद्दनर कुकोय गे, हाँ, तो पद्दन ता आलर अदिन एरर की बअनर निंगन कोय पेलो ककड़ो परमिया, निंगन पेलो ने छोड़ाबओ रे। इसन जे ककड़ो रई, ककड़ो गही मानी अर्थ इसन मनो अगुवा। अगुवस जे मंदस कुकोयन बेंजाम नना गे कत्था गुट्ठी नना बेद्दर। तो पद्दियर बअनर का निंगन कोय पेलो अगुवस धरचस, यानी ककड़ो धरचा, निंगन पेलो ने छोड़ाबओ, अगुवस निंगन निंगा गे अगुवा मना बेद्दा लगदस, निंगन अक्कु ने बछाबओ, नीन तेंगो का निंग्है जोड़ी जोंख़स रअदस, अदिनुम इसन किर्ताचका रई का निंग्है जोड़ी जोंख़स कोड़ा रजी केरस, निंगन पेलो ने छोड़ाबओ रे, निंगन पेलो ने बछाबओ, निंग्है जोड़ी जोंख़स का निंगन अम्बर की परदेस केरस, कोड़ा राजी केरस, निंगन पेलो ने छोड़ाबओ रे, अक्कु तो निंग्है बेंजा नन्नर गने मनो कालो, अगुवस निंगन धरचस, अगुवस गहिन इसन ककड़ो बाचका रई। हाँ, आस निंगन धरचस, निंग्है बेंजा, निंग्है पसिंद लेखा जोड़ी जोंख़स गे मल मनर की नन्ना आलस गने बेंजा मनो कालो। आ कत्थन इसन मानी तेंगना गही चिहुट नंजका रई। तो एन घोखदन नीम जब ई डंडी अगर नीम टूड़ोर, करम डंडी अगर ई डंडीन टूड़दर, होले इदी गही अर्थ एन्ने लेखा उरखी, हाँ। तो एन घोखदन का नीम डंडी गही अर्थन दौ लेकन बुझुरकर हन। और एन तेंगा बेद्दोन का अगर निमा गे और नन्ना डंडी गुट्ठी मेन्ना रई, अदी गही मने अख़ना रई, तो कमेंट ननर की एंगन बआ ओंगदर, एन निमन तेंगा गे हुरमी बारी सपड़ारकर अदन, हाँ। तो एन घोखदन का नीम डंडीन दौ लेकन बुझुरकर हन और डंडी गही अर्थन हूँ, डंडी एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजकी रई, अदिन हूँ दौ लेकन बुझुरकर हन। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे, वीडियो दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन।